हमनी आज इतिहास के देखे गेले हमनी के बीते हुआ दिन गिला के हमने याद करेगा। 1996 बहुत अन्य रूप से एक दोसर ढंग से एक सामाजिक, एक राजनीतिक, अर्थनीतिक हिसाब से 30 पर जाति के हिसाब से हमने के गण्य करके बहुत अवहेलित जाति हिसाब से हमने गण्य कर, लेकिन 1996 के घटना हमने के एक शिक्षा दे है। उस 1996 के घटना से हमने बहुत कुछ सीखी। जैसे कोरोना के टाइम में बहुत आदमी के लाइफ बदल जाए, बहुत आदमी के लाइफ नष्ट होलक, लेकिन बहुत आदमी बदल गया। आदिवासी समाज 1996 के घटना से बहुत हमने के परिवर्तन होला। आत्मविश्लेषण करे के हमने के समय होला। हमने के युवक मान एक साइखोर होला, जे साइखोर आदिवासी के नामाकरण में एक साइखोर हो है, जे आदिवासी के आइडेंटिटी के क्राइसिस, जे आइडेंटिटी क्राइसिस में भुक्तभोगी होते रहे, वो आइडेंटिटी क्राइसिस एक पहचान पाई गई। वो है केंद्र सरकार, असम सरकार के दलील में लिखाई गए दाबी सम्मिलित होगा जे ई मन के दाबी के पूर्ण करे के खातिर, ई मन के स्वाधीनता हिसाब से काम करे के खातिर with the collaboration with the central government and Assam government एक आदिवासी welfare and development council गठन करा। इके खातिर आदिवासी समाज के एक बड़ा एक इतिहास बन गया और ये एक पहला कदम के हमने के सक्सेस बोल के हमने कोई न करेगा। तो इके खातिर जोरदार से एक तालियां। और इके 2023 साल के यह साल में गुवाहाटी कलाक्षेत्र में आसाम के मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत विश्व शर्मा के नेतृत्व में आसाम सरकार के अंडर में एमन के हाथियार जमा कर लाए, एक मूलभूति में लाए जे गणतांत्रिक के हिसाब से काम करके खातिर सरकार के एक हुजूर पालाए। और वह दिन सरकार हमने के आठ विद्रोही नेता मान के एक शपथ ग्रहण कराल गया, पाठ पढ़ा गया। और से दिन से आदिवासी डेवलपमेंट काउंसिल और वेलफेयर बोल के आज हमने के आसाम में एक हुकिया अपन डेवलपमेंट काउंसिल गठन करा दिला। और इनके जरिए से ये welfare and development council के सरकार के से 1000 कोटी टका प्रदान कराल जाते हैं काम करेंगे। इससे हमने के कितना लाभवान हुई हमने निश्चय अनुभव करेंगे, लेकिन हमने इतने में हमें समझ नहीं लगी। एक तो हमने के एक पहला कदम है, हमने के बहुत दाबी है, हमने के काउंसिल गठन करेकर एक दाबी रहे। आदिवासी छात्र संस्था भी बहुत दिन से एक दाबी उत्थापन करते रहे हैं, आदिवासी development satellite council बोलिए। और निश्चय हमें आनंदित हो रही, हमें स्वागत कर थे कि आदिवासी welfare and development council हुए। हमने के बहुत समस्या है, समस्या बन के हमने एखान रिपीट कर ले, हमने के खत्म नहीं हुई, लेकिन हमने के एखान लिस्ट के मध्य हमने के जे प्रायोरिटी, जे जोन हमने के प्रायोरिटी हमने के आदिवासी के मूल डेवलप रास्ता में नहीं जाकर खातिर हमने के काम करे लगे। और जे सेंट्रल सरकार से देवल और असम सरकार से देवल पैकेज के द्वारा से निश्चय हमारे welfare and development council में जरूर जरूर भाव से काम करना। আমি হিয়াও উপস্থিত কাহিনী আমি নিশ্চয় রূপে সম্বর্ধনা জানাচ্ছি আর আমি বেস্ট উইশেস এ डिप्टी सीएम के गौर से कमेटी के हमें के तिनसुकिया जिला के आदिवासी के मान के दिगर से वो मन के बेस्ट विशेष हमें जनाती, जाते के हमें के विभिन्न अंचल में विभिन्न जे डेवलपमेंट के काम, वो विभिन्न डेवलपमेंट के काम के अगुवाई ले जाके खातिर निश्चय हमें के जाने ना, जब ये सब जंगल घर जाए के मन आदिवासी के खातिर लाइन है, वो मन के दिल में बहुत दुख है, आदिवासी के ऊपर में बहुत प्यार है, तब है अपन जान के दौड़ रहे थे एवं जंगल में जाए रहे। पुलिस मेरे के गोली के नौली के आगे ये मन आदिवासी के समस्या।